भाई आज एगो तो लोग के ऐसा स्टोरी सुनावे जाता है कि जौन के अक्सर ए बड़ा होता है। जब लड़का छोट रहता रसन, जब शादी ब्याह नहीं हुआ तो सब बात माई से कहता रसन, छोट बात बात है बड़ बात है कौन, वही पर दू लाइन लिखले बने तो हम लोग के जरूर पसंद है। एगो जमाना रहे कि दुख रहे या सुख रहे सब माइये से कहत रहे, आ माई के गोदी में सब परेशानी मिट जात रहे। अब शादी के बाद उहे बेटा क्षण भर में बदल जाता। अब शादी के बाद उहे बेटा क्षण भर में बदल जाता। आ माई से कहे वाला बात अब बीबी से कहल जाता। माई से कहे वाला बात अब बीबी से कहल जाता। बाहरा गईला पर माई पूछे तो कहे अभी टाइम नहीं बा। बाहरा गईला पर माई पूछे तो कहे टाइम नहीं बा। ओने बेटा केंगा बा ई सोच के माई के चैन नहीं बा। रोज मोबाइल लेके सीना पर तोहरा याद में खो जाले। आज बेटा के फोन आई यह सोच के सो जाले। आज बेटा के फोन आई यह सोच के सो जाले। सोच लो भाई जब वक्त हाथ से निकल जाए, सोच लो भाई जब वक्त हाथ से निकल जाए और जब माई चल जाए तो पछतावा रह जाए। बाकी वीडियो अच्छा लगल हो तो वीडियो के शेयर करो। आ माई खातिर कमेंट एगो जरूर करो। मिलत नहीं फिर अगला वीडियो।